हमरा बहुत अच्छा रहेला। और डुएट सॉन्ग अभी फिलहाल में विजय भैया के साथ आवल बंद बा। हाँ नहीं, गाना पे रिलीज भइल बा, 1 सेकंड, गाना पे तो तुरंत बा। अरे तू बन अपने करेला रसलीला बाबलम, हमरे रिलवा बना बोल काल भइल बा। जैसे कि जोन बाज गइल तवन हिट बा, का तवन माने के गिनाता, का आ माने जोन विचार गाना बा दब गइल तवन लोग कहला विचार कि बा नहीं कि क्या। रउरा माने मेहरारू मर्द में झगड़ा लड़ा देब ना। ई कुल झगड़ा लड़ाई होता है तो प्यार में भी तो गाना है। ई गाना गा के मेहरारू कह सके रउरा अपन वीडियो बनाओ तनी चाहे तू करते बड़ी चाहे अच्छा काम लाइन में बा बानी। कि तू बना कान्हा त कुछ ना, हमर राधा बनल का दिक्कत बा। अरे अपने करेला रसलीला बोलम, हमर रिलवा बनल का दिक्कत बा। जैसे ई मेहरारू कहावत कहले कि तू करत सब कुछ ठीक बा, हम करी त ई मने कहावत ह। तो बड़ा अच्छा सोनू सरगम जी लिखले बानी गीत के।